बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम, मैं हूँ इमरान वसीम। नाज़रीन, आज 30 जून है, दिन है बुध का और साल 2021। आज के इस व्लॉग में एक बड़ी ख़बर आप नाज़रीन के साथ शेयर करेंगे और आज की हमारी बड़ी ख़बर ये है कि जस्टिस काजी फ़ाइज़ा की अहलिया सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को एक और ख़त लिख दिया गया है। एक और ख़त का लफ्ज़ मैंने इसलिए इस्तेमाल किया कि सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को लिखा गया ये पहला नहीं बल्कि अपनी नौयत का दूसरा ख़त है जो सरीना ईसा ने वज़ीर आज़म इमरान ख़ान को लिखा है। सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को पहला ख़त उस वक्त लिखा गया था जब हुकूमत की जानिब से सुप्रीम कोर्ट के 26 अप्रैल के फ़ैसले के ख़िलाफ़ 25 मई को नज़र षानी की दरख्वास्तें दायर की गईं। गो के सुप्रीम कोर्ट के रजिस्ट्रार की जानिब से उन नज़र षानी की दरख्वास्तों को एतराज़ लगा के वापस कर दिया गया था, लेकिन इस अहम डेवलपमेंट के 2 रोज़ के बाद सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को पहला ख़त लिखा गया था। इस ख़त में सरीना ईसा ने वज़ीर आज़म इमरान ख़ान से क्या कहा, ख़त के मंदरजात क्या थे, ये मंजर आम पर नहीं आ सका। लेकिन जो सरीना ईसा ने वज़ीर आज़म इमरान ख़ान को दूसरा ख़त लिखा है, वो ख़त और उसके मंदरजात मंजर आम पर आ चुके हैं। ये नाज़रीन वो ख़त है, आप अपनी मोबाइल स्क्रीन पर देख सकते हैं कि 3 सफ़ात का ये वो ख़त है जो सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को लिखा गया है। इस ख़त का नाज़रीन ख़ुलासा ये है कि इस ख़त में जस्टिस काजी फ़ाइज़ा की अहलिया सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को दबे अल्फाज में धमकी देते हुए ये कहा गया है कि अगर हिम्मत है तो लाइव टीवी ट्रांसमिशन में मेरे साथ मनाजरा कर लें। लंदन फ्लैट की ख़रीदारी के हवाले से मैं अपनी मनी ट्रेल पेश करूंगी, अपनी बचत बताऊंगी, पाकिस्तान की आवाम को अपनी आमदनी बताऊंगी और मैंने अपने आमदनी पर कितना टैक्स अदा किया। ये सारी तफसीलात बराह रास्त ट्रांसमिशन में, बराह रास्त मनाजरे में मैं पाकिस्तान की आवाम के सामने रखूँगी। लेकिन इस ख़त में सरीना ईसा ने वज़ीर आज़म इमरान ख़ान से भी इस बात का तकाजा किया है कि लाइव ट्रांसमिशन में वज़ीर आज़म इमरान ख़ान अपने माली मामलात के हवाले से और उन्होंने कितना टैक्स अदा किया है वो भी पाकिस्तान के अवाम को आगाह करें। इस ख़त में सरीना ईसा ने FATF के हवाले से बात करते हुए ये सवाल भी उठाया है कि पाकिस्तान आखिर FATF की ग्रे लिस्ट में क्यों है। और सरीना ईसा ने यह भी कहा है कि जिन यूट्यूबर्स की जानिब से जस्टिस काजी फ़ाइज़ा के वालिद जस्टिस ईसा को गद्दार करार दिया गया और इस हवाले से यूट्यूब पे प्रोग्राम किए गए, दरअसल ये वो लोग हैं जो पाकिस्तान को तबाह करना चाहते हैं। आज के इस व्लॉग में सरीना ईसा की जानिब से वज़ीर आज़म इमरान ख़ान को लिखे गए जो दूसरा ख़त है उसके मंदरजात आप नाज़रीन को मैं पढ़ के सुनाऊँगा, क्योंकि आप नाज़रीन को पता चल सके कि वज़ीर आज़म इमरान ख़ान को मनाज़रे का चैलेंज देने के साथ साथ इस ख़त में सरीना ईसा ने मज़ीद क्या बातें की हैं, किन मामलात का जिक्र किया है। नाज़रीन, वज़ीर आज़म इमरान ख़ान को सरीना ईसा की जानिब से लिखा गया ये ख़त 29 जून 2021 को लिखा गया। इस ख़त में सरीना ईसा ये कहती हैं कि 25 जून 2021 को मेरे वालिद की पहली बरसी थी और इस दिन मुझे आपकी हुकूमत की जानिब से 8 नोटिस मौसूल हुए, यानी अभी चंद रोज़ पहले। नोटिस के मुताबिक सुप्रीम कोर्ट में कोई दरख्वास्त जमा कराई गई है या की जा रही है, लेकिन मुझे नहीं मालूम वो क्या है क्योंकि मुझे उसकी नकल फराहम नहीं की गई। ये नाज़रीन 25 जून को आपको याद है कि जो एतराज़ात लगाए गए थे नज़र षानी की दरख्वास्तों पर सुप्रीम कोर्ट के 26 अप्रैल के फ़ैसले के ख़िलाफ़ उस पर जो अपील दायर की गई और अपील दायर करने के लिए 2 हफ्तों की मोहलत मांगी गई। ये अपील दायर करने से पहले हुकूमत की जानिब से नोटिस जो है वो जस्टिस काजी फ़ाइज़ा की अहलिया सरीना ईसा को भेजे गए थे। उन नोटिस का गालिबन जो है वो सरीना ईसा हवाला दे रही हैं। आगे वो लिखती हैं कि एक साल कबल 25 जून 2020 को, यानी वो दिन जिस दिन मेरे वालिद का इंतकाल हुआ था, FBI ने जो अब PTI के मिर्ज़ा शहजाद अकबर की खिदमत पर मामूर है, इल्ज़ाम लगाया है कि मैंने उनका नोटिस वसूल करने से इनकार कर दिया। मुझे अपने वालिद के इंतकाल का शोक मनाने भी नहीं दिया गया क्योंकि मुझे 9 नोटिस दिए गए जिनका मैंने बहुत ही कलील मुद्दत में जवाब दिया और मैंने ज़ाती तौर पर FBI के दफातर में हाज़िरी भी दी। ये नाज़रीन उन हाज़िरियों का, उन नोटिस का हवाला दे रहे हैं जो 19 जून सुप्रीम कोर्ट ने 2020 को दिया था, जिसके बाद FBI ने सरीना ईसा के ख़िलाफ़ लंदन फ्लैट की तहकीकात के हवाले से बाकायदा इंक्वायरी का आगाज़ किया था। आगे सरीना ईसा ये कहती हैं पैराग्राफ नंबर 3 में कि इससे 1 साल कबल 2019 में मेरे शौहर जस्टिस काजी फ़ाइज़ा के ख़िलाफ़ एक ऐसे वक्त में रेफरेंस दायर किया गया जब मेरे वालिद का एक बहुत ही मुश्किल ऑपरेशन हुआ, जबकि मेरी बेटी बच्ची को जन्म देने वाली थी।
مجھ پر یہ بات واضح ہو چکی ہے کہ یہ کام یوں ترتیب دے کے کیے گئے اور اس مہارت سے اس وقت کا تعین کیا گیا کہ میرے شوہر پر زیادہ سے زیادہ نفسیاتی دباؤ ڈالا جا سکے اور انہیں استعفیٰ دینے پر مجبور کیا جا سکے۔ سرینا عیسیٰ آگے یہ لکھتی ہیں کہ بدنیتی پر مبنی ان کاموں سے یقینی بنایا گیا کہ میرے شوہر مسلسل تیسرے سال گرمیوں کی چھٹیوں پہ نہ جا سکیں۔ اس وقت ناظرین سپریم کورٹ میں گرمیوں کی تعطیلات چل رہی ہیں اور 3 بینچ چل رہے ہیں، ایک چیف جسٹس آف پاکستان کا ہے، ایک جسٹس عمرتا بندیال کا ہے اور ایک جسٹس قاضی فائزہ کا ہے، اور اسی طرح سے ایک کراچی رجسٹر میں سپریم کورٹ کا بینچ بیٹھا ہے اور ایک لاہور رجسٹر میں سپریم کورٹ کا بینچ گرمیوں کی تعطیلات میں مقدمات کی سماعت کر رہا ہے۔ تو اس بات کا ذکر سرینا عیسیٰ اس خط میں کر رہی ہیں اور آگے بھی لکھتی ہیں کہ ایسا کرنے والے وہ سپریم کورٹ کے واحد جج ہیں، بلکہ شاید پاکستان کے واحد جج ہیں کہ وہ چھٹیوں پہ نہیں جا سکے۔ اور آگے بھی لکھتی ہیں کہ میں بھی ابھی تک کراچی میں اپنے والد کی قبر پر نہیں جا سکیں۔ ہمیں مصیبتیں اس وقت شروع ہوئیں جب میرے شوہر نے فیض آباد دھرنا کیس کا فیصلہ دیا۔ آپ کی پی ٹی آئی حکومت یعنی عمران خان سے وہ کہہ رہے ہیں سرینا عیسیٰ اور آپ کی اتحادی MQM کو اچھا نہیں لگا کہ 22 مئی 2007 کا دن یاد دلایا جائے جب کراچی کی گلیوں میں شہریوں کا بے دردی سے قتل کیا گیا تھا۔ آپ کو اچھا نہیں لگا کہ آپ کو ڈی چوک پر اپنے 126 دن کے ڈانس پارٹی یاد دلائی جائے۔ یعنی جو فیصلہ تھا جسٹس قاضی فائزہ کا فیض آباد دھرنے کے حوالے سے، اس میں جو 12 مئی 2007 کا واقعہ پیش آیا تھا جب سابق چیف افتخار محمد چودھری کراچی گئے تھے، وہاں پر قتل و غارت ہوئی تھی، اس کا ذکر کیا گیا ہے۔ اسی طرح سے وزیر اعظم عمران خان نے یہاں پر پارلیمنٹ ہاؤس کے سامنے جو 126 دن کا دھرنا دیا تھا اس کا بھی ذکر کیا ہے سرینا عیسیٰ نے اپنے اس خط میں۔ اور آگے وہ لکھتی ہیں کہ آپ کو یہ بھی برا لگا کہ میرے شوہر کو جو پلاٹ دیے جانے تھے انہوں نے ان پلاٹس کو لینے سے انکار کر دیا۔ سپریم کورٹ کے ججز کو بھی ناظرین پلاٹس ملتے ہیں، لیکن جسٹس قاضی فائز صاحب نے ان پلاٹس کو لینے سے انکار کر دیا تھا، بلکہ جسٹس جواد خواجہ جو کہ سابق چیف جسٹس ہیں سپریم کورٹ کے، انہوں نے بھی وہ پلاٹس نہیں لیے تھے۔ تو سرینا عیسیٰ اس بات کا ذکر کرتے ہوئے کہتی ہیں کہ جبکہ آپ تو پلاٹ لیتے گئے، یعنی وزیر اعظم عمران خان سے کہہ رہی ہیں کہ میرے جو شوہر ہیں قاضی فائز صاحب انہوں نے سرکاری پلاٹ نہیں لیے، لیکن آپ کو جو سرکار سے پلاٹ ملے آپ وہ پلاٹ لیتے رہے۔ آگے چل کے سرینا عیسیٰ یہ کہتی ہیں کہ ایک تو آپ نے جھوٹا بیان حلفی جمع کرا کے کہ آپ کی کوئی جائیداد نہیں، وزیر اعلیٰ پنجاب سے ایک پلاٹ لیا اور ایک اس وقت کے وزیر اعظم سے، یا شاید ہمیں اس وجہ سے ہدف بنایا جا رہا ہے کہ ہم نے برسر عام اپنے اثاثے سپریم کورٹ کی ویب سائٹ پہ ظاہر کر دیے، جس سے آپ کو اور آپ کے ساتھیوں کو شرمندگی محسوس ہوتی ہے، کیونکہ آپ اور آپ کی حکومت کے کئی افراد ٹیکس یا تو دیتے نہیں یا بہت کم دیتے ہیں اور اپنے بے تحاشا اثاثوں کی وضاحت پیش نہیں کر سکے۔ آگے سرینا عیسیٰ 27 مئی 2021 کو وزیر اعظم عمران خان کو لکھے گئے اور وزیر قانون کو لکھے گئے خط کا حوالہ دیتی ہیں اور یہ کہتی ہیں کہ حکومت کی جانب سے جاری کی گئی ایک پریس ریلیز کے مطابق میرے خلاف سپریم کورٹ میں کوئی درخواست دائر کی گئی ہے اور میں نے سپریم کورٹ میں اپنا مقدمہ خود لڑا تھا اور میں نے یہ سیکھا تھا کہ میری جانب سے کچھ بھی جمع کرانے سے قبل مجھے یہ مطلوب تھا اور میں یہ ایکسرسائز کرتی تھی کہ جو بھی ڈاکومنٹس میں سپریم کورٹ میں جمع کراتی تھی اس کا نوٹس دینے کے ساتھ ساتھ ان ڈاکومنٹس کی جو نقول ہوتی تھی وہ دوسرے فریق کو میں فراہم کرتی تھی۔ تاہم جو دائر کیا گیا 25 مئی کو حکومت کی جانب سے اس کی نقول مجھے فراہم نہیں کی گئی۔ یہ مدعا اس پیراگراف میں سرینا عیسیٰ نے اٹھایا ہے۔ آگے وہ لکھتی ہیں کہ اس موقع پر میں آپ سے یہ بھی کہنا چاہتی ہوں کہ برائے کرم میری پیٹھ پیچھے میرے خلاف کارروائی کرنے سے باز آ جائیں، جیسے ماضی میں کی گئی تھی اور جیسے آپ نے ایک دفعہ پھر کیا ہے۔ جن نقول کا میں نے مطالبہ کیا تھا وہ تاحال مجھے نہیں دی گئی، یعنی 27 مئی کے خط میں جو نظر ثانی کی درخواستیں حکومت نے دائر کی تھیں جس پر رجسٹرار آفس نے اعتراضات لگا دیے تھے، ان نظر ثانی کی نقول کا سرینا عیسیٰ کی جانب سے تقاضا کیا جا رہا ہے۔ آگے سرینا عیسیٰ یہ لکھتی ہیں، تھوڑا سا وقت زیادہ ہو جائے گا لیکن آپ ناظرین سے میں ریکویسٹ کروں گا کہ آپ یہ ویڈیو آخر تک دیکھیں کہ اس خط میں سرینا عیسیٰ کہتی کیا ہیں، لکھتی کیا ہیں۔ سرینا عیسیٰ آگے لکھتی ہیں کہ برائے مہربانی مجھے بتا دیں کہ مجھے 8 نوٹسز دینے کا مقصد کیا ہے جو مجھے 25 جو ہے وہ جون کو موصول ہوئے، جبکہ وہ چیز دائر کی گئی یا کی جائے گی مجھ سے چھپائی گئی ہے، جبکہ میرے خلاف ایک حکم جاری کیا گیا جو مجھے نوٹس دیے بغیر اور مجھے سنے بغیر، تو میں اس پر نظر ثانی کی درخواست اور 30 روز کی مقررہ مدت کے اندر کسی وکیل کے بغیر خود نظر ثانی درخواست جو ہے میں نے 2098/2022 جو ہے وہ سپریم کورٹ میں نے دائر کی۔ تاہم مجھے پریس ریلیز سے معلوم ہوا کہ رجسٹرار آفس نے آپ کے لیے 30 دن کی مقررہ مدت میں توسیع کر دی ہے۔ مدت میں یہ توسیع
काबिल फ़हम है क्योंकि फ़रोग़ नसीम नहायत मसरूफ़ रहते हैं, जुज़ वक्ती वकील, जुज़ वक्ती वज़ीर कानून, और हर वक्त अपने लीडर की खुशामद करते हुए, यानी वज़ीर कानून का जिक्र कर रही हैं सरीना ईसा, कि जैसा कि उन्होंने उसे नेल्सन मंडेला से तशबीह देना, अब मुझे समझ नहीं आ रही कि ये वज़ीर आज़म इमरान खान को कहा गया है या अल्ताफ़ हुसैन का जिक्र किया गया है। आगे लिखती हैं कि मसूब अपने आइनी मनसब और कौमी ख़जाने का गलत इस्तेमाल करते हैं और बताते हैं कि मैं बहुत खुशकिस्मत हूँ क्योंकि अपने शौहर की मौत पर मुझे सख्ती नहीं होना पड़ेगा। ये जब सुप्रीम कोर्ट में जस्टिस काजी फाइसा केस की समाअत चल रही थी तो ऐसे आर्गूमेंट जो है वो वज़ीर कानून की जानिब से दिए गए थे, जिस पर सुप्रीम कोर्ट की जानिब से उनकी सरजनिश की गई थी। और ये कहती हैं सरीना ऐसा अपने ख़त में कि वज़ीर कानून फ़रोग़ नसीम ने कहा कि मुझे अपने शौहर की मौत पर सती नहीं होना पड़ेगा, यानी जलाया नहीं जाएगा, और उनकी चिता के साथ जलाए जाने से बचकर मैं अपने मरहूम शौहर की पेंशन भी जो है वो ले सकूँगी। इमरान खान साहब, जब इंसाफ आपकी पार्टी का नाम है तो मुझे इस पर नुक्ता चीनी का क्या हक, आपको कुछ ज़्यादा ही इंसाफ मिले। आगे उन्होंने कुछ और हवाला दिया है एनिमल फॉर्म के हवाले से, और आगे वो लिखती हैं कि वज़ीर कानून मेरी पीठ पीछे मेरे खिलाफ बगैर दस्तखत किए प्रेस रिलीज जारी करते हैं। आपने अमल आइन के आर्टिकल दफ़ा 19 को जड़ से उखाड़ फेंका है। आपने मीडिया के लिए सांस तक लेना दुश्वार कर दिया है। मेरे खिलाफ बयानिए को कंट्रोल किया जाता है, मीडिया को दबाव में लाकर कोशिश की जाती है कि वो भी आपके तर्जुमान बन जाएं। उस ज़बान दराज खातून की तरह जिसमें सियासी वफादारी नाम की कोई चीज़ नहीं, ग़ालिबन फिरदौस आशिकाबान का जिक्र कर रही हैं सरीना ईसा, और ये कह रही हैं आगे ख़त में कि जिसे आपने तौहीन अदालत के इर्तिकाब पर एजाज़ से नवाजा और पंजाब में मामले खसूसी लगा दिया। वज़ीर आला पंजाब का इसका जिक्र नहीं, लेकिन इसका मतलब यही है, और जो महारत के साथ आप अब अपने मुक्केबाजी की सलाहियतों का इजहार करती हैं। मुआवजे पर काम करने वाले फसादी लोग सोशल मीडिया पर मुझे बुरा भला कहते हैं। अनवर मंसूर खान जैसे लोग जिनमें ये हिम्मत नहीं कि वो अदालत में मेरा सामना कर सकें। जब नज़रसानी की दरख्वास्तें दायर की गई थी तो मंसूर अली खान को भी नोटिस दिया गया था, लेकिन वो अदालत में पेश नहीं हुए थे। ये मैं साथ साथ एक्सप्लेन करता जा रहा हूँ चीज़ों को। सरीना से कहती हैं कि उनको कहा गया, यानी मंसूर अली खान को कहा गया कि वो यूट्यूब पर स्पॉन्सर शुदा लोगों को इंटरव्यू दें। मैंने ये देखा था कि मंसूर अली शाह ने गालिबन अज़हर सदीक को इंटरव्यू दिया था उनके यूट्यूब चैनल पर। और आगे वो लिखती हैं कि इस हुक्म की तामील में मेरी पीठ पीछे ये गुजरते हैं और हमारा ये केस बराह रास्त नशर करने की जो दरख्वास्त थी उसकी आपने यानी वज़ीर आज़म इमरान खान ने मुखालफत की थी, क्योंकि सच्चाई के सामने इन झूठी कहानियों की हकीकत वाज़े हो जाती जो मेरे शौहर और मेरे मुतालिक घड़ी गई। और आगे लिखते हैं कि सदर मुमलिकत अब भी आपकी पार्टी का झंडा उठाए हुए हैं ऐवान सदर में इंटरव्यू देते हुए, जिसमें उन्होंने ज़ेर समात मुकदमे के बारे में अपने ख्यालात का इजहार किया और ये भूल गए कि आइन उनसे मुकम्मल गैर जानिबदारी और सबसे गैर वाबस्तगी का तकाजा करता है। आगे सरीना से लिखती हैं, ख़त जो है नाज़रीन ख़त्म होने वाला है, इसलिए ताकि आपकी अटेंशन बरकरार रहे, इसलिए बार बार छोटी सी बात आपको बता देता हूँ। तो सरीना ऐसे लिखती हैं कि जब सारे हरबे नाकाम हो गए तो फिर मौत की धमकी का वही पुराना बुज़दिलाना तरीका रह जाता है और मैं पुलिस के पास मिर्ज़ा इफ्तिखारुद्दीन के खिलाफ FIR दर्ज कराने के लिए गई, जिसने एक यूट्यूब में एक वीडियो में तफसील से बताया कि मेरे शौहर को कैसे कत्ल किया जाएगा। लेकिन आपके वज़ीर ने, यानी वज़ीर आज़म इमरान खान का कोई वज़ीर है, उनका सरीना ऐसा हवाले दे रही हैं कि आपके वज़ीर ने मदाखलत करके मिर्ज़ा इफ्तिखारुद्दीन के खिलाफ FIR का इंदराज रुकवा दिया। सुप्रीम कोर्ट ने जब नोटिस लिया तो अच्छे दिन के बाद FIA ने तो 6 दिन के बाद FIA ने FIR दर्ज की। यूँ एक दहशतगर्द का तोहफ़्फ़ुज़ किया गया। FIA के सीनियर DG को, जिन्होंने कानून की खिलाफ वर्जी से इनकार किया था, तब्दील करके उनकी जगह उस शख्स को लाया गया जिसे खुद आपने चुना। यानी यहाँ पर बशीर मेमन का हवाला दिया जा रहा है कि उसे शायद तब्दील कर दिया गया था या किसी और का। और आगे सरीना ऐसा लिखती हैं कि PTI के करता धरता मिर्ज़ा शहजाद अकबर, जो कि नैब में 8,135 रुपये की तनख्वाह पर मुलाजमत करता था, लेकिन फिर रातों रात दौलत भी हासिल कर ली, मनसब भी गैर कानूनी तौर पर असासा रिकवरी यूनिट का कायम किया और वो इस बात को छुपा रहा है कि 20% इनामी रकम कहाँ जाती है। शहजाद अकबर यानी उसने और FIA के DG ने, जिन्हें आपने खुद चुना था, मिर्ज़ा इफ्तिखारुद्दीन के 19 गैर मुल्की जो अकाउंट से उसके मोबाइल फ़ोन का रिकॉर्ड, हुकूमती आला ओहदेदारों से उनके राब्ते और उनके ज़राए आमदन ज़ाहिर करने से रोक दिया गया और ये हकीकत भी छुपा दी गई कि अपने असली कौमी शनाख्ती कार्ड में मिर्ज़ा इफ्तिखारुद्दीन ने ख़ुद को गैर मुस्लिम ज़ाहिर किया था, लेकिन वो अपनी वीडियो में ख़ुद को एक मुसलमान आलम के तौर पे पेश करता था। या पाकिस्तान इसलिए FATF की ग्रे लिस्ट में है कि दहशत गर्दों को बचाया जाता है और मिर्ज़ा शहजाद अकबर 119 मिलियन पाउंड के और इस तरह के समझौते करते हैं।
119 ملین پاؤنڈ کا سمجھوتا ناظرین یہ وہی ہے جو ملک ریاض سے پیسے پکڑے گئے تھے، نیشنل کرائم ایجنسی برطانیہ نے پکڑے تھے، اور وہ پیسہ پھر سپریم کورٹ میں ملک ریاض کے اکاؤنٹ میں ہی ایڈجسٹ کروا دیا گیا۔ آگے سرینا اس سے لکھتی ہیں کہ میرے خیال تھا کہ پستی کے آخری سطح پر تک بات پہنچ گئی ہے، لیکن مجھے غلط ثابت کیا گیا۔ میرے شوہر سے نفرت کا نتیجہ تاریخ کو مسخ کرنے کی صورت میں نکلا، اور ان کے مرحوم والد کو یعنی جسٹس قاضی فائصہ کے والد کو بھی نہیں چھوڑا گیا۔ میرے شوہر کے والد قاضی محمد عیسیٰ قائد اعظم کے قریب ترین ساتھیوں اور تحریک پاکستان کے صف اول کے سرکردہ رہنماؤں میں تھے، لیکن اب معاوضے پر کام کرنے والے فسادی لوگ اور یوٹیوبرز ان پر غداری کا لیبل چسپاں کرتے ہیں۔ قاضی محمد عیسیٰ کو صرف وہی لوگ غدار کہہ سکتے ہیں جو پاکستان کو تباہ کرنا چاہتے ہیں۔ اتنا سا ناظرین رہ گیا لیٹر، یہ بھی آپ ہمت کر کے سن لیں اور میں آپ کو سنا دیتا ہوں۔ سرینا اسے لکھتی ہیں کہ مرزا عبدالوحید ڈوگر جو کہ آئی ایس آئی کا دلال ہے، آپ کے مرزا شہزاد اکبر نے جھوٹ پھیلانے کے لیے کٹ پتلی کے طور پہ عبدالوحید ڈوگر کو استعمال کیا، لیکن سپریم کورٹ کے 10 معزز ججز نے کھلی عدالت میں میری مالیاتی صلاحیت پر مکمل اطمینان کا اظہار کیا، اور انہوں نے مان لیا کہ میں نے لندن کی جائیدادیں خریدی ہیں، نہ کہ میرے شوہر نے، اور یہ کہ میں نے قانونی طور پر اپنے ذاتی فارن کرنسی اکاؤنٹ سے رقم باہر بھیجی، اور ایسے اکاؤنٹ سے جو آپ کے برعکس ایک حقیقی اور موجودہ بینک میں یعنی اسٹینڈرڈ چارٹرڈ بینک میں ہے۔ جناب وزیر اعظم عمران خان، اگر آپ اب بھی لندن جائیدادوں کے بارے میں یا ان کے خریدنے کے متعلق مطمئن نہیں ہے تو میں آپ سے درخواست کرتی ہوں کہ ٹیلی ویژن پر براہ راست نشریات میں آپ آئیں، میرا سامنا کریں، اور میں دنیا کو اپنی آمدن، بچت، منی ٹریل اور اپنی جانب سے ادا کیے گئے ٹیکسز دکھاؤں گی، اور آپ سے بھی توقع کرتی ہوں کہ آپ بھی ایسا ہی کریں گے۔ وزیر اعظم صاحب، میں آپ کے جواب کا شدت سے انتظار کر رہی ہوں۔ مسز سرینا عیسیٰ، ہاؤس نمبر 7 ججز انکلیو، بالمقابل پنجاب ہاؤس F5 اسلام آباد۔ یہ ناظرین وہ خط ہے جو جسٹس قاضی فائصہ کی اہلیہ سرینا عیسیٰ کی جانب سے وزیر اعظم عمران خان کو لکھا گیا ہے۔ آپ ناظرین سے اجازت چاہوں گا، اللہ حافظ۔